ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संगीता यादव के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय मंत्रिमंडल के आर्थिक कार्य समिति ह रबी फसल के न्यूनतम समर्थन मूल्य म बढ़ोतरी ल मंजूरी दे दे हे। स्वच्छ भारत अभियान के दूसरा चरण म स्वच्छ ग्रामीण सर्वेक्षण आज ले शुरू होवत हे। अउ सुहागिन मन के पवित्र तिहार तीजा आज प्रदेश भर म श्रद्धा अउ भक्ति के संग मनाए जात हे। काली घर घर विराजही श्री गणेश। देश भर म 18 बछर ले जादा के जम्मो लोगन मन बर सरकारी केंद्र मन म मुफत म टीकाकरण अभियान चलाए जात हे। आप मन ले अपील हे कि कोविड रोधी टीका जरूर लगवावव। कोरोना महामारी बर कोनो किसम के कोताही झन बरतव अउ ये सरल उपाय के पालन करव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बनाए रखव, घेरी बेरी साबुन ले हाथ धोवव। लोगन मन ला कोरोना ले जुड़े जानकारी दे अउ उखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771 2235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय मंत्रिमंडल के आर्थिक कार्य समिति ह बछर 2022-23 के रबी फसल के न्यूनतम समर्थन मूल्य म बढ़ोतरी ल मंजूरी दे दे हे। मसूर अउ सरसों के न्यूनतम समर्थन मूल्य म 400 रुपया प्रति क्विंटल, चना म 130 रुपया अउ कुसुम के मूल्य म 114 रुपया प्रति क्विंटल के बढ़ोतरी करे गे हे। गेहूं के न्यूनतम समर्थन मूल्य 40 रुपया बढ़ा के 2015 रुपया प्रति क्विंटल अउ जौ के 35 रुपया बढ़ा के 1635 रुपया प्रति क्विंटल कर दे गे हे। स्वच्छ भारत अभियान के तहत दूसरा चरण म स्वच्छ ग्रामीण सर्वेक्षण आज ले शुरू होवत हे। आजादी के अमृत महोत्सव म स्वच्छ ग्रामीण सर्वेक्षण के उद्देश्य खुला म शौच ले मुक्ति म तेजी लाए बर सहयोग अउ ओखर परिणाम अच्छा बनाना हरय। स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण के अंतर्गत देश भर के 698 जिला म 17,475 गांव मन म सर्वेक्षण करे जाही। राज्यपाल अनुसुईया उइके ह कहिन कि स्काउट गाइड ह वसुधैव कुटुम्बकम के भावना बढ़ाए म महत्वपूर्ण भूमिका निभाए हे। राजभवन के दरबार हॉल म आयोजित राज्य अलंकरण समारोह म राज्यपाल ह कहिन कि स्काउट गाइड संस्था लइका मन म अनुशासन अउ राष्ट्रीयता के भावना जगाथे। संगे संग संस्था ले जुड़े विद्यार्थी मन ह मानव सेवा के भावना घलो आथे, जउन ह जीवन भर उकर काम आथे। ओमन ह कहिन कि स्काउट गाइड ल कम सुविधा अउ कठिन परिस्थिति म खुद ल ढाल के जिए के कला सिखाए जाथे। कार्यक्रम म राज्यपाल ह उत्कृष्ट scout guide, rover, ranger, scouter अउ गाइडर ल सम्मानित घलो करिन। छत्तीसगढ़ म कोरोना ले बचाव बर अब तक 1,53,43,000 ले जादा टीका लगाए जा चुके हे। इही बीच प्रदेश म कोरोना संक्रमण के दर म सरलग कमी आवत हे अउ पॉजिटिव दर 0.16 प्रतिशत हो गे हे। प्रदेश म जिहां काली कोरोना संक्रमण के 48 नवा मामला आगू आए हे, उहें 14 जिला म एको झन नवा मरीज नइ मिले हे। प्रदेश म काली तक 10,04,000 ले जादा कोरोना संक्रमित मरीज पाए गे हे। एमा ले 9,90,000 ले जादा मरीज कोरोना संक्रमण ले ठीक हो चुके हे। वर्तमान बेरा म 390 मरीज मन के प्रदेश के आने-आने अस्पताल अउ होम आइसोलेशन म इलाज चलत हे। एती बस्तर जिला कोरोना मुक्त होए के दिशा म आगू बाढ़त हे। काली जिला म कोरोना के एको झन नवा मरीज नइ मिले हे। उहें वर्तमान बेरा म छह मरीज मन के अस्पताल अउ होम आइसोलेशन म इलाज चलत हे। ओती दुर्ग जिला के तालपुरी हाउसिंग बोर्ड कॉलोनी म एके परिवार के छह मनखे मन म कोरोना संक्रमित पाए गे हे। एला मिला के जिला म काली नौ झिन कोरोना संक्रमित मरीज मन के पहिचान करे गे हे। इही बीच प्रदेश के स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह राजधानी के भीमराव अंबेडकर अस्पताल म 2000 बेड के व्यवस्था करे के बात कहिन। ओमन बतइन कि नवा एमसीएक्स भवन बर 25 करोड़ मंजूर करे गे हे। एखर ले दू नवा टावर बनाए जाही, जेखर ले भविष्य म 1000 बेड के सुविधा मरीज मन ल मिलही। भारतीय जनता पार्टी के प्रदेश इकाई डहार ले अवइया 10 सितंबर के एक ठिन बइठका के आयोजन करे जाही। प्रदेश भाजपा कार्यालय कुशाभाऊ ठाकरे परिसर म बिहनिया आयोजित ये बइठका म भाजपा कोर कमेटी के सदस्य, प्रदेश पदाधिकारी, संभाग प्रभारी, भाजपा जिला प्रभारी अउ सह प्रभारी के संग सबो जिला अध्यक्ष शामिल रही। इही बीच विधानसभा म नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह कहिन कि राज्य सरकार ह सिर्फ दिखावा बर स्व सहायता समूह मन के कर्ज माफी करे के घोषणा करिन हे। श्री कौशिक ह कहिन कि प्रदेश म 1 लाख महिला स्व सहायता समूह काम करत हे, फेर सरकार ह सिर्फ 6000 महिला स्व सहायता समूह मन के कर्जा माफ करे के घोषणा करे हे। नेता प्रतिपक्ष ह राज्य सरकार ले सबो महिला समूह मन के एक मुश्त कर्जा माफ करे के मांग करे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। पत्र सूचना कार्यालय रायपुर, प्रादेशिक लोक संपर्क कार्यालय रायपुर अउ क्षेत्रीय लोक संपर्क कार्यालय कांकेर के संयुक्त तत्वाधान म आज आजादी के अमृत महोत्सव म छत्तीसगढ़ का योगदान विषय म एक ठिन वेबिनार के आयोजन करे जाही। कार्यक्रम म शहीद गेंद सिंह शासकीय महाविद्यालय चरामा के सहायक प्रबंधक डॉक्टर के.के. मरकाम अउ सिंगारभाठा उच्चतर माध्यमिक विद्यालय कांकेर के प्राचार्य सुरेंद्र चंद्र श्रीवास्तव ह अपन विचार राखिन। ए वेबिनार म सांस्कृतिक दल के लोक कलाकार, गैर सरकारी संगठन के कार्यकर्ता अउ छात्र घलो शामिल होइस। रेल प्रशासन ह यात्री सुविधा ल देखत दुर्ग अजमेर दुर्ग साप्ताहिक एक्सप्रेस स्पेशल ट्रेन के परिचालन शुरू करही। ए ट्रेन 13 सितंबर ले हरेक सोमवार के दुर्ग ले रवाना होके अजमेर जाही। उहें, 14 सितंबर ले हरेक मंगलवार के अजमेर ले दुर्ग बर चलाए जाही। अइसने 14 सितंबर ले दुर्ग जम्मूतवी साप्ताहिक सुपरफास्ट स्पेशल ट्रेन के परिचालन घलो शुरू करे जात हे। उहें, 16 सितंबर ले ये गाड़ी जम्मूतवी ले दुर्ग बर रवाना करे जाही। सरगुजा जिला के उदयपुर थाना क्षेत्र म एके परिवार के तीन झिन सदस्य मन के हत्या के मामला आगू आए हे। खबर के मुताबिक, लेंगा गांव म धारदार हथियार ले सियान, उखर बहू अउ नाती के हत्या कर दे गे हे। घटना देर रतिहा के बताए जात हे। पुलिस ह शव ल बरामद करके पोस्टमार्टम बर भेज दे गे हे। पुलिस ह मामला के जांच करत हे। इही बीच, मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ए हत्याकांड ल लेके आज गृह अउ पुलिस अधिकारी मन के संग समीक्षा बइठका लीन। बइठका म ओमन ह पुलिस अधिकारी मन ले ए मामला म तुरते कार्रवाई करे के निर्देश दीन। बीजापुर जिला म सुरक्षा बल मन ह पांच झिन माओवादी ल गिरफ्तार करे म सफलता हासिल करिन हे। खबर के मुताबिक, डीआरजी अउ सीआरपीएफ के संयुक्त दल ह तलाशी अभियान म निकले रहिन। इही दौरान नेलसनार अउ नैमेड़ थाना क्षेत्र ले पांच झिन माओवादी ल गिरफ्तार करे हे। ए जम्मो मन ऊपर हत्या, लूट अउ आगजनी संग आने-आने माओवादी गतिविधि म शामिल रहे के आरोप हे। सुहागिन मन के पवित्र तिहार तीजा आज प्रदेश भर म श्रद्धा अउ भक्ति के संग मनाए जात हे। छत्तीसगढ़ म एला तीजा के रूप म मनाए जाथे। ए दिन सुहागिन मन ह निर्जला उपवास राख के अपन पति के लंबा उमर के कामना करथे। ए दिन घर अउ मंदिर मन म रेती अउ माटी ले शिवलिंग के स्थापना करके फुलेरा बनाए जाथे अउ विधि विधान ले देवी पार्वती के संग महादेव के पूजा करे जाथे। काली गणेश चतुर्थी हरय। विघ्नहर्ता भगवान श्री गणेश काली विराजमान होही। 11 दिन तक चलइया गणेश उत्सव के तैयारी जोर शोर ले चलत हे। घर के संग चौक चौराहा मन म पंडाल लगा के भगवान श्री गणेश के मूर्ति स्थापित करे जाही। फेर कोरोना संक्रमण ले बचाव ल देखत ए बछर घलो गणेश उत्सव तिहार के बेरा सार्वजनिक जगह मन म गणेश प्रतिमा के स्थापना अउ विसर्जन बर जिला प्रशासन ले अनुमति लेना जरूरी होही। रायपुर जिला प्रशासन डहार ले जारी दिशा निर्देश के अनुसार ए बखत पंडाल मन म 8 फीट के मूर्ति स्थापित करे जा सकही। फेर पीओपी ले बने मूर्ति ल बेचे म पूरा तरह ले रोक लगाए गे हे। राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेशवासी मन ल तीजा अउ गणेश चतुर्थी के बधाई अउ शुभकामना दीन। ओमन अपन संदेश म कहिन कि ये उत्सव अब सामाजिक समरसता के सुघर उदाहरण बन गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। केंद्रीय मंत्रिमंडल के आर्थिक कार्य समिति ह रबी फसल के न्यूनतम समर्थन मूल्य म बढ़ोतरी ल मंजूरी दे हे। स्वच्छ भारत अभियान के दूसरा चरण म स्वच्छ ग्रामीण सर्वेक्षण आज ले शुरू होवत हे। अउ सुहागिन मन के पवित्र तिहार तीजा आज प्रदेश भर म श्रद्धा अउ भक्ति के संग मनाए जात हे। काली घर घर विराजही श्री गणेश ह। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।